दिलों को रोशन किया, मुनव्वर किया। अज़ीज़ान मन उनके फैज़ की क्या बात करें। जो आता था ख्वाह गरीब हो या अमीर, ख्वाह बादशाह हो या फ़कीर, सब यकसा उनके दर से फैज़ पा गया करते थे। और क्यों ना हो। मैंने जो आयत मुक़द्दसा तिलावत किया, मैं अल्लाह ताला यही अपने महबूब की उम्मत को बता रहा है कि मेरे महबूब के प्यारों की क्या शान होती है। हज़रत अय्यूब अलैहिस्सलाम का बड़ा तफसीली वाक़या है, बड़े बड़े उलमा मौजूद हैं, मैं मुख्तसर बात करूंगा, तफसील नहीं। हज़रत अय्यूब अलैहिस्सलाम नबी थे। अल्लाह ने उनको बड़ा हुस्न और खूबी से नवाजा था, बड़े कमालात से नवाजा था, लेकिन अल्लाह अपने प्यारों का इम्तिहान भी लेता। हज़रत अय्यूब का इम्तिहान शुरू हो गया और इम्तिहान भी इतना सख्त था कि सब घर वाले जो थे वो सब शहीद हो गए और आपके बदन के ऊपर फुंसियां निकल आई, आबले पड़ गए। सख्त तकलीफ थी पूरे बदन के अंदर, लेकिन जबान पे सिर्फ अल्लाह के शुक्र। कोई दिन दो दिन नहीं, 10 दिन नहीं, महीना दो महीना नहीं, कई साल गुजर गए इस हाल के अंदर, इसी तकलीफ के अंदर रहे। एक रोज अल्लाह से अर्ज करते हैं, रब्बि इन्नी मस्सनी दुर्रु व अंत अरहमुर राहिमीन। अल्लाह ये मुझे तकलीफ है, तू अरहमुर राहिमीन, रहम करने वाला, करम कर दे। अल्लाह ने फरमाया तुम इम्तिहान में तो कामयाब हो गए हो। अच्छा अब ये करो, उर्कुद बिरिजलिका हाज़ा मुग़तसलुम बारिदुम व शराब। अल्लाह ने फरमाया ए अय्यूब अपना पैर मारो जमीन पर, ये चश्मा होगा जो बड़ा ठंडा चश्मा होगा, नहाने के लिए भी है और पीने के लिए भी। हज़रत अय्यूब ने, ये कुरान कह रहा है, हज़रत अय्यूब ने पैर मारा, चश्मा जारी हो गया। और उस पानी से जब उन्होंने गुस्ल किया तो सारे जितनी बीमारी थी वो सब दूर हो गई। पिया तो तमाम जो अंदरूनी बीमारियां थी वो भी सारी दूर हो गई, नूर दिल के अंदर पैदा हो। और भी आगे अल्लाह ने तफसील बयान की है, लेकिन मैं सिर्फ इस वाक़े से सबक जो अल्लाह रब्बे कायनात हमें कुरान के जरिए देना चाहता है वो क्या सबक ये कि देखिए चश्मा निकालने के लिए जमीन से पानी निकालने के लिए तो बहुत से तरीके। आजकल तो ट्यूबवेल वगैरह भी हो गया, उस जमाने में तो ट्यूबवेल नहीं था हज़रत अय्यूब के जमाने में, लेकिन कुल्हाड़ी तो होती होगी, कोई बेलचा होता होगा, कोई नोकीली चीज होती जिससे खोदते होंगे लोग, कुएं को खोदते होंगे, पानी निकालते होंगे। लेकिन अल्लाह ने ये नहीं फरमाया कि नहीं कुदाल के जरिए यहाँ रोजन करो और यहाँ से पानी निकालो, कुल्हाड़ी के जरिए यहाँ से रोजन करो। नहीं, फरमाया अपना पैर मारो। जब उन्होंने पैर मारा तो उसमें चश्मे जारी हो गए। उम्मत मुस्तफ़ा को सबक देना मकसूद था कि अल्लाह की हिदायतों के और अल्लाह की रहमतों के चश्मे अगर तुम भी हासिल करना चाहते हो तो अल्लाह के वलियों के कदमों में आ जाओ, यहाँ मिलेंगे तुम्हें चश्मे। मरहबा। आज जो ये लाखों अवाम शहादतें भी यहाँ से मिला करते। हज़रत क़िबला रहमतुल्लाह तआला अलैह, हकीकत यह है कि एक अल्लाह के मकबूल वली थे। उन्होंने इस आलम के अंदर जो फैज़ पहुंचाया है, कितने लोग भटके हुए थे, कितने राह रास्त पर नहीं थे, लेकिन हज़रत के निगाह पड़ती थी तो अल्लाह ताला उनको फैज़ अता फरमा दिया करता था। जो इस कदमों से वाबस्ता हो जाता था और खुद बिरिजलिका हाज़ा मुग़तसलुम बारिदुम व शराब, उसको इन कदमों से फैज़ मिला करता। यहाँ से फैज़ के चश्मे जारी हो रहे थे और लोग फैज़ उठा कर गए हैं और आलम के अंदर हजारों नहीं लाखों की तादाद के अंदर है जिनके कुलूब रोशन हैं इश्क मुस्तफ़ा से और उनके दिल रोशन हैं अल्लाह के वलियों की मोहब्बत से, सहाबा की मोहब्बत से, अहले बैत अत्हार की मोहब्बत से। मुझे यकीन है कि इंशाअल्लाह ये फैज़ क़यामत तक जारी और सारी रहे। वो अपनी जगह पर हज़रत क़िबला पीर तरीक़त रहबर शरीयत हज़रत आरिफ कामिल हज़रत शाह अताउल्लाह दामत बरकातुहुमुल आलिया को अपनी जगह पर छोड़ के गए। वो उनका मज़हर अतम है। अल्हम्दुलिल्लाह उसी तरह फैज़ पहुंचा रहे हैं जिस तरह हज़रत फैज़ पहुंचाया करते थे, और यकीन है इंशाअल्लाह ये फैज़ क़यामत तक जारी रहेगा। करीम व नहनु अला ज़ालिका मिनश-शाहिदीन वश-शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। कोई समझे तो क्या समझे, कोई जाने तो क्या जाने, दो आलम की खबर रखता है दीवाना मोहम्मद का सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मुअज़्ज़िज़ सामीन व नाज़रीन, अॼु अव्हां असां सभई पंहिंजे पीरो मुर्शिद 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 उन मर्द कलंदर जंहिं मर्द कलंदर जे निगाहुनि सां पूरी काइनात फैज़याब थी रही आहे ऐं इंशाअल्लाह थींदी रहंदी। उन मर्द कलंदर जे उर्स जे तक़रीब में अव्हां असां सभई हाज़िर आहियूं। सरकार जा ग़ुलामो, उलमा किराम जो जमे गफ़ीर आहे, लंबी चौड़ी तकरीर नाहे करणी, सिर्फ़ 5 मिंट अव्हां जा वठंदुसि। अव्हां हुसैनी भाइरनि खां ही पुछा थो कयां त तव्हां कहिड़ी जाइ ते अॼु वेठा आहियो? सभई जवाब ॾींदव त सोणे साईं कंबर वारनि जे दरगाह आलिया ते वेठा आहियूं। इहो अव्हां असां सभिनी जो जवाब आहे, पर मुंहिंजे दिलि खां पुछा कयो, मुंहिंजो ईमान ऐं वजदान, मुंहिंजो इरफान ऐं ईकान ही थो चवे कि सारी दुनिया थी चवे त अॼु दरगाह आलिया कंबर शरीफ ते असांजी हाज़िरी थी रही आहे, पर मुंहिंजो वजदान ही चई रहियो आहे यार कंबर शरीफ जे दरगाह ते हाज़िरी न आहे। ख़ुदा जे ज़ात जो कसम आहे, मुंहिंजे मदीने जे सरदार फरमायो व इज़ा मररतु बिरौज़तिन मिन रियाज़िल जन्नह फरतऊ। मदीने जे साईं फरमायो जॾहिं जन्नत जे बाग़नि मां गुज़रो त जन्नत जा बाग़नि जा मेवा खाईंदा कयो। सहाबनि अर्ज़ कयो आक़ा मा रियाज़ुल जन्नह, सोणा जन्नत जा बाग़ छा आहिनि? मदीने जे साईं फरमायो हिल्क़ुज़ ज़िक्र, ज़िक्र जा हल्का जन्नत जा बाग़ आहिनि। मुंहिंजा दा ही दरबार उहा दरबार आहे जंहिं दरबार ते असांजे मुर्शिद कलंदर क़िबला पीर तरीक़त राबर शरीयत आलमी मुबल्लग इस्लाम हुजूर क़िबला सैयद ग़ुलाम हुसैन शाह बुखारी रहमतुल्लाह अलैह ज़िक्र जा हल्का कराईंदो रहियो आहे। मुंहिंजो ईमान ही थो चवे त ख़ुदा जे ज़ात जो कसम आहे, अॼु तव्हां असांजी हाज़िरी जन्नत जे बाग़ में थी रही आहे। सुभान अल्लाह। ये जन्नत जो टुकड़ो आहे, ये जन्नत जो टुकड़ो आहे, कंबर नाहे। मुंहिंजे मुर्शिद करीम जे कदमनि जे बरकत सां ही कंबर नाहे। उन्हनि जा फर्ज़ंद, उन्हनि जा साहिबज़ादा असांजी सिंध जी हींअर सूंहं आहे। क़िबला अल्लामा मोहम्मद उबैदुल्लाह दाहिरी जन खे दावत ख़िताब ॾींदासीं, जेके तव्हां असांखे पंहिंजे ख़िताब सां नवाज़ींदा। सभई नारनि जो जवाबु बुलंद आवाज़ सां, नारे तकबीर, नारे रिसालत। हुसैनी फ़क़ीर उन्हनि खे थधि चवंदी त कान्हे, पर तव्हां अलाए छो अॼु अहिड़ो मुज़ाहिरो था कयो? आया वेठा त हुसैनाबाद ते आयो न, पोइ थोरो ॻाल्हाए त सही, जवाब त ॾे। हुसैनी फ़क़ीर ख़बर त पवे महिमाननि खे त असां कंबर वारे घोट जे ग़ुलामनि वटि आया आहियूं। नारे तकबीर, नारे रिसालत, नारे तहक़ीक़, नारे हाज़िरी, मुर्शिद हुसैन, सुहिणो हुसैन। अल्हम्दुलिल्लाह। الحمد لله المنعم المنان والصلاة والسلام على نبيه وصفيه ونبينا سيدنا محمد سيد الانس والجان. وعلى آله وأصحابه إلى يوم الميزان. أما بعد فقد قال الله تبارك وتعالى في القرآن الكريم والفرقان العظيم. أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. الذين آمنوا وكانوا يتقون. صدق الله مولانا العلي العظيم. إن الله وملائكته يصلون على النبي يا أيها الذين آمنوا صلوا عليه وسلموا تسليما. صلى الله عليك يا رسول الله وسلم عليك يا حبيب الله. ماشاءالله وڏي جماعت آ تائين سڀئي پڙهو ته انشاء الله تعالي مجموع وڄي ويندو. سڀئي وڏي آواز سان پڙهو ته اسين اسٽيج وارا ٻڌون. صلي الله عليك يا عزت ۽ احترام جي قابل پيارا مسلمان ڀائرو عزيز دوستو! درگاهه عاليه قمبر شريف ۾. اڄ وقت جي ڪامل اڪمل وليء عارف بالله غوث الزمان جنهن جو فيض پوري برصغير جي اندر سمنڊ جي ڇولين وانگر هلي رهيو آ. تقريرون ڪافي ٿي چڪيون آهن، لنبيون يا ڊگهيون تقريرون ته هتي ڪونه ٿيون ٿي سگهن، نه ڪو وري خطابت جا جوهر ۽ جواهر پلٽائجي سگهن ٿا. مختصر ٽيم ۾ ٻه ٽي ڳالهيون اوهان جي خدمت ۾ نالي ڳڻائڻ خاطر مان پيش ڪندم. قرآن مجيد مان جيڪا پياري آيت مون پڙهي آ ان ۾ الله جل جلاله ولين جون نشانيون بيان ڪيون. فرمائين ته الذين آمنوا وڪانوا يتقون ولي اهي هن جيڪي ايمان وارا جيڪي تقويٰ وارا. ان آيت جي تقرير وقت جي وڏي مفسر علامه فخر الدين رازي مفاتيح الغيب ۾ ڏاڍي سهڻي انداز ۾ لکي آ، مون کي ڏاڍي وڻندي آ، منهنجي دل ٿي چئي ته هن روحانيت جي مرڪز تي سندن چيل ڳالهيون اوهان جي خدمت ۾ پيش ڪيان. علامه فخرالدين لکيو ته الذين آمنوا سان قوت ايمانيه ۽ قوت اعتقاديه جي طرف اشارو آ. وڪانوا يتقون ان جي ذريعي قوت عمليه جي طرف اشارو آ. هاڻي سولي سنڌيء ۾ توهان کي ٻڌايان ته جڏهن ٻه قوتون، طاقتون، پاڻ ۾ ملنديون هن، ان جي نتيجي ۾ جيڪا شيء پيدا ٿيندي آ، ان کي چئبو آهي ولايت. دنيا ۾ جيڪي به شيون هن تئين اسين هينئر اسٽيج کي ڏسي رهيا آهيون، هيء اسٽيج آ. اها به ضرور ڪجهه شين جو مرڪب آ، ڪجهه شيون پاڻ ۾ مليون ته اسٽيج ٺهي. گل رکيا ويا، گلم وڇايا ويا، ڪرسيون رکيون ويون، بهرحال توهان پاڻ شين کي اندازو هڻي مان مثال طور پيو سمجهايان. ولايت ڪيئن ٿيندي جڏهن ٻه قوتون پاڻ ۾ ملنديون، ٻه طاقتون پاڻ ۾ ملنديون، ٻن قوتن جو پاڻ ۾ ميلاپ ٿيندو، پوء ولايت ٿيندي. ولايت جي ڄڻ حقيقت بيان پيو ڪري ته جيئن انسان جي حقيقت آ ته انسان حيوان ناطق آ. ولايت ٻن قوتن جو مجموعو آ، هڪڙو آهي قوت. مرشد حسين سهڻو حسين. سبحان الله. ٻئي قوتون سندن ۾ موجود آهن، هيون نه، آهن. الله جا ولي ڪو هليا ويندا آهن ڇا؟ پر نه، هڪڙي دار کان ٻئي دار ڏي هليا ويندا آهن. هي بزرگ سهڻو اسان جو سائين قمبر وارو آهي. نقشبندي، نقشبندي صرف نقشبندين ۾ نقشبنديت جو فيض ڪونه اٿو. نقشبندين ۾ قادرين جو به فيض آ. نقشبندين ۾ چشتين جو به فيض آ. نقشبندين ۾ سهروردين جو به فيض آهي. هاڻي اها دعويٰ وا، ان تي دليل ڪهڙو؟ ڇو ته دعويٰ جيڪڏهن نظري هوندي آ ته دليل جي ضرورت پوندي. بديهي آهي ته بديهي، پر متان ڪنهن کي سمجهه ۾ نه اچي، نظري ان کي سمجهي. دليل اهو ته نقشبندين جو امام آ حضرت امام رباني. ان قمبر واري سائينء ۾ خدا ٻئي طاقتون رکيون هن، ايماني قوت به، وهابين سان ٺاهه نه، شيعن سان ٺاهه نه، ان بد مذهبن سان نه ٺهڻ جي ڪري پنهنجي ٻچن جي قرباني ڏيڻ جي لاء تيار ٿي ويا، جان وڃي ته وڃي هلي، پرواهه ناهي. ڀٽائي فرمائي ٿو، هڪڙو سر حبيب کي ڏيندي لڄ مران، هجن سر گهڻا واري آ واريان. سائين قاري غلام اڪبر سائين خطيب آ سائين فرمايو ڪجهه سر ۾ ٻڌائين سائين قمبر واري جو ڇا ذهن هو اعليٰ حضرت عظيم البرڪت امام اهل سنت فرمائي ٿو ڪرون تيري نام تي جان فدا.